हर हर महादेव, घर घर महादेव। मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। एक बार प्रेम से बोलो भक्त और भगवान की जय। हर हर महादेव, घर घर महादेव, घर घर महादेव। एक बार धरती पर बैठल धरती माता के चरणों में, गुरु भैया गुरु बहिना के चरणों में, गुरु शिष्या के चरणों में, माता पिता के चरणों में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम स्वीकार करम जा। देखिए गुरु भैया गुरु बहिना, हम बहुत सुंदर एगो जीवतिया माता के बहुत अच्छा भजन छोड़ा तन, कथा छोड़ा तनी और भजन आप लोग खूब प्रेम से सुनम जा। हमरा कथा के एगो सब्सक्राइब करम जा। देखिए गुरु भैया गुरु बहिना, दो गो दया दिन रहली लो, देवरानी जेठानी। बेचारी एगो बहुत गरीब रहली। एक जनी के आदमी सरकारी नौकरी करत रहलन आ एक जनी बहुत गरीब रहली, उनकर आदमी कुछ काम ना करत रहलन। तो बड़ी वाली दया दिन से कुछ पूछे जास पूजा पाठ के बारे में, तो उल्टा सीधा बता देस। अपना के बहुत मतलब वो सोचस कि हम सरकारी वाले के बीवी हई, कोनो काम लगेला तो दौड़ के आवेली हमरा से पूछे। दिल के बहुत बुरा रहली गुरु भैया गुरु बहिना। ये बेचारी गरीबे रहली लेकिन दिल की बहुत साफ रहली। इनकरा अंदर कपट ना रहल, केहू के प्रति गलत विचार ना रहल उनकरा अंदर। बेचारी बहुत सीधा साधा रहली। ऐसे ही जब जीतिया माता के व्रत आयल तो बेचारी खूब खुश होके धधा के बड़ी वाली दया दिन के पास दौड़ के गईली आ कहली कि दीदी जीतिया माता के व्रत आवता, चलती तो सामान खरीद लेती जा हमनी के साथ में, और साथ में पूजा पाठ करती जा, व्रत रहती जा। का काम कैली बड़ी वाली जेठानी गुरु भैया गुरु बहिना कि उनके कहली कि जब तहरा जीतिया माई के व्रत रहे के बाद तो कोनो काम हमरा से पूछिए के करबू, जा तू अपना हिसाब से करा, जैसे करे के रहेला वैसे करा। हम तारा संगे जाए बाजार करे तबे तू व्रत रहबू, हमरा संगे जाके तू बाजार करबू तो खैबू पियबू। बेचारी डांट के अपना दरवाजा से भगा देली। जब भगा देली गुरु भैया गुरु बहिना तो बेचारी ओने से रोत आवत रहली। आइली कुल अपन तैयार उयारी कर लेहली, अपन खाना वाना बनावली। गुरु भैया गुरु बहिना व्रत रहली। जब सुबह भइल फिर बेचारी के जीव ना मानल, दौड़ के शाम के गईली। कहली कि दीदी चलती तो सब लोग जाता गंगा जी नहाए, जीतिया व्रत जे बा, चलती तो हमनियों के साथ में चल के गंगा जी नहाती जा। दतवन उतवन लेके गईली। जब लेके गईली तई बेचारी कहली कि तू दातुन लेके अबू तबे हम दतुमन करब। फेंक देली घुमा के दतुमन आ कहली कि जा तहरा गंगा जी नहाए जाए के बाद तू जा नहा, जब हमरा जाए के हुई तो हम जाके नहा ले। हमारे इतना बड़ स्विमिंग पूल बा, टोटी बा, टंकी बा, हम जाइब गंगा जी नहाए। गंगा जल घर ही रखब आ हम पानी भर के में गंगा जी के जल डाल के नहा ले। हम जाइब गढ़ा गुढ़ी में नहाए। बेचारी गुरु भैया गुरु बहिना वजह से निकल गईली उनकरा घर से। रास्ता में सोचत आवत रहली, रोवत आवत रहली, रोवत रहली गुरु भैया गुरु बहिना। कौना भाव में रोवत रहली हम एक गीत के माध्यम से छोड़ा तनी, आप लोग खूब प्रेम से सुनम जा। कि अरे रहिया चलत सब खिली उड़ावे, माता जी रहिया चलत सब खिली उड़ावे, अब तनिको न सहाय ए माता हो, ए जीवतिया माई रोई रोई दिनावा बिताई। बेचारी रास्ता में रोत आवत तरी, कह तरी के जीवतिया माई रास्ता चलत हमरा के लोग खिल्ली उड़ावेला, हंसेला कि हम बहुत गरीब बानी, खैला खैला के हमरा पास नहीं खे। इतना खुश होके दया दिन के पास गईनी है कि साथ में जाइम जा, जीवतिया माई के नहाइम जा, पूजा पाठ करम जा, जीवतिया माता के खूब बढ़िया से कथा सुनम जा, घरे आइम जा।
बेचारी हमके डांट के भगा देली। हमरा गरीबी पना काहे माता रानी, गरीब के हंसे के बोले के केहू से बात करे के कोनो अधिकार नहीं खे। सोचत आवतरी गुरु भैया बहिना रास्ता में रोत आवतरी, तबले जीवतिया माई एगो बूढ़ के भेष ध के आ फटा लुगरी पहिर के आ रोड पर बैठल बाड़ी। जीवतिया माई रोड पर बैठल बाड़ी फटहा लुगरी पहिर के आ रोत आवतरी बेचारी। त कहले बाड़ी कि बेटा कहाँ रोत जातरू, तनी हमरो के हो गंगा जी के घाटा पर लेके चल तो तनी हमहू नहा धो लेती, हमरा चले के सर नहीं खे आ हमहू व्रत बानी। बेचारी का काम कैले बड़ी, कहले बड़ी कि माता हम काहे ना लेके चलब रउरा के। बेचारी उनकर हाथ पकड़ के लेके गइल बड़ी। उ जानतरी बूढ़ महतारी है, चले के सर नहीं खे। बेचारी उनकरा के खूब प्यार से लेके गइल बड़ी, गंगा जी में नहवावले बड़ी, उनकर बार झरले बड़ी। गुरु भैया गुरु बहिना सेनुर कैले बड़ी। औरत व्रत रहेली लो तो वहाँ लोग के पैर में जरूर रंग लगावे के चाहिए, काहे से कि पति के निशानी है। पैर में रंग लगवले बड़ी जीवतिया माई के, खूब बढ़िया से सोरहो सिंगार उंगार क के उनके बैठा देले बड़ी चुनरी पहिरा के। आ कहले बड़ी के बूढ़ी माता हे जरौरा बैठा रही आ हम गंगा जी में से नहा के आवतनी तो साथ ही में हमनी के कथा सुने के। बेचारी जब उनके सोरहो सिंगार क के नहवा धो के कपड़ा उपड़ा पहिरा के बैठा देली तो जीवतिया माई कहली के बेटी कहाँ जाता रू। कहली कि माता जी अब रौरा के नहवा देहनी, अब हमहू नहा लेती। तो कहले बड़ी कि ठीक बा बेटा जा तरत जा, लेकिन अपना आँचल में तू गांठ बांध के और आँचल के अपना हाथ में दोनों रख के और दोनों हाथ से हाथ जोड़ के आँचर पकड़ के आ 5 बार डुबकी लगाई है। जौन तहर कमी बतौन भगवान तहर पूरा करी हन। बेचारी कपटी ना रहली। गुरु भैया गुरु बहिना नाम बात के ध्यान देस के कहली कि चला बूढ़ महतारी है जौन कहत तरी जौन जानत होइहन तौन बतावत होइहन, इनकर कहल हमरा करे के बा। बेचारी का काम कैली कि साड़ी के गांठ बांध लेहली। गांठ बांध के गंगा जी में पहला डुबकी लगवली। तो गंगा माई वही जीवतिया माई और गंगा माई आँचर में उनकर के पहली डुबकी में उनकर सोना चांदी भर दिहल। दूसरा डुबकी में उनके अनाज पानी दे दिहल। तीसरा डुबकी लगवली उनकर महल अटारी में मैं उनके आँचल में मिलत जाता, उनके लौकत थोड़ी ना बा। बेचारी जब चौथा डुबकी लगौली तो उनकर पति के बहुत लंबा उम्र कर देहली। जब 5वां डुबकी लगौली तो उनकर बेटा भतार सब बहुत लंबा उम्र हो गई। बेचारी जब बाहर निकलली आँचर अपन बन्हली और में लौकत थोड़ी ना बा उनके, उ तो जीवतिया माई के कृपा से बढ़त जाता। जब बाहर निकलल बड़ी गुरु भैया गुरु बहिना तो जोहा तरी की बूढ़ी महतारी कहाँ गईली। चारू ओर जोहा तरी छटपटा तरी कि हे जब बेचारी के हम नहवा धोवा के बैठौनी हाँ आ कहाँ न पता हो गई। तो जीवतिया माई अछरित हो गई बड़ी गुरु भैया गुरु बहिना अपन सब चीज़ दया बरसा के। बेचारी जब घरे आइल बड़ी छटपटा के खूब जोहल बड़ी नहीं मिलल बूढ़ी महतारी। तो घरे आइल बड़ी तो देखा तरी कि उनकर पूरा महल अटारी बन गई बा, अनाज पानी भर गई बा, बेटा भतार बहुत खुश बा। जब घरे आइल बड़ी तो लइका कहले बड़ा के माता कुछ खाए के द। जब आँचर खोलले बड़ी तो वही में मार उनकर गहना जेवर पैसा रुपया भरल बा। दौड़ के गइल बड़ी जीवतिया माई के गोड़ लगले बड़ी आ तब उनके आगम बुझाइल बा कि ओ हो लागत कि वो बूढ़ी महतारी हमसे आँचर बनवा के आ हमसे डुबकी लगवली है, वो जीवतिया माई रहली है। ए गुरु भैया गुरु बहिना खूब रोली बेचारी। जीवतिया माई के खूब विनती कैली, कहली का जीवतिया माई रौरा लौकबो कहनी तो हमरा के अपन परिचय ना बतावनी। हम इतना सेवा सत्कार कैनी लेकिन रौर चरण ना हम चुमनी। खुशी के मारे खूब खुश बाड़ी। ओकरा बाद उनकर दियादिन देखा तरी सब चीज़। अब उस सोच में पड़ गई बड़ी गुरु भैया गुरु बहिना किए दादा एकर इतना धन दौलत कहाँ से हो गई। जाके पूछले बड़ी कि इतना धन दौलत तहार कहाँ से हो गई। बेचारी कपटी नहीं खी, बतौले बड़ी कि ये दीदी
हम जात रहनी तो एगो बूढ़ी महतारी फाटल लुगरी पहिरले रहली आ बैठा रहली रोड पर। हमसे कहली कि हमरा के ले चल गंगा जी में नहवा द। हम बेचारी के लेके गईनी नहवनी धोवनी। उहे कहली कि अपन आचर के गिट्ठा बांध के आ गंगा जी में 5 बार डुबकी लगई है आ जौन तहार कमी बताउन भगवान तहरा के पूरा करी हन। आ जब हम बाहर निकलनी तो माता रानी अछरीत हो गई रहली। अब उनकर दया दिन के खलबली मच गई कि कब 1 साल आई जीवतिया माई अहन कि हमरो उतना राजधन फिर दुगुना हो। उनकर तो गुरु भैया गुरु बहिना राजधन फाटत रहा, लेकिन उनकर लालच बहुत रहल। बेचारी 1 साल कैसहू बीतल। जब जीवतिया माई के व्रत आयल तो सड़ देने पारन ओरन कैली, सवेरे व्रत रहली। व्रत के दिने दतमन उतमन लेके अब निकलली। फिर बूढ़ी महतारी फटही लुगरी पहन के वही जब बैठा रहली। लेकिन इनकरा तो घमंड रहल धन दौलत के। इनकरा कहाँ याद रहल कि बूढ़ी महतारी उहे बूढ़ी महतारी हई। तो कहली कि बच्चा कहाँ जाता रह? तो कहली कि जा तनी गंगा जी नहाए। कहली कि बच्चा तनी हमरो के ले चलता, हमरा चले के सर नहीं खे। तो कहली कि अपन दे तो चलते नहीं के तारा के हम कोरा कन्हैया लेके जाई। एगो तो व्रत बनी है, दूसरे में तू पीछे लग गई कि हमके लेके चला। जब तारा से चल नहीं जाता तू व्रत कहे के बाड़ू झड़िया के चल दिले बड़ी आगे। हे गुरु भैया गुरु बहिना जब जाके गंगा जी में नहा के डुबकी लगाए के करते रहते, इनका से पहले वो बूढ़ी महतारी जीवतिया माई नहा धो के कपड़ा लता पहिर के बैठल बड़ी वही अरार पर गंगा जी के घाट पर। जब गई बड़ी तो कहत तरी कि हई ना देखा हई बुढ़िया हो जा रोडा पर बैठा रही है, कहत रही है कि हमरा के लियावले चला। हमारा से पहले आके नहा धो के एकदम रेडी बाड़ी। ये तो बहुत ड्रामा वाली बूढ़ बाड़ी। तब उनकरा के भनक नहीं खे खुलल। उनकरा तो बस ये बा कि जाइब गंगा जी में सर देने अपन गिट्ठा हिबान हब आ 5 गो डुबकी लगाइब। का काम कैले बड़ी कि गांठ बांधले बड़ी आचर में आ दोनों हाथ जोड़ के 5 हाला जल्दी जल्दी डुबकी लगौले बड़ी। आ डुबकी लगा के उन्हें से भागल आवा तरी कि घरे जाके अपन आचर खोल तो हमार धन दौलत पूरा फाटे लगी। ए गुरु भैया गुरु बहिना लालच बुरी बलाई होला। जब उन्हें से भागत आवा तरी जब घरे आइल बड़ी तब मार आचर खोलले बड़ी तो उनकर जौनो राजपाट बा तौनो बिलट गइल बा। उनकर लइका घर गिर गइल बा, वही में लइका दब के मर गइल बड़न लोग, पति मर गइल बड़न, जितना जीव जंतु बा उनकर सब दबा के मर गइल बा, राजधन सब बिलट गइल बा। जब देखा तारी चारों तरफ तो उनकरा अंधरिया उग गइल बा देख के। तब खूब चिल्ला चिल्ला के रोआ तारी। ए गुरु भैया गुरु बहिना जब चिल्ला चिल्ला के रोआ तारी तब गांव घर के लोग दौड़ के आइल बा कि अरे का हो गइल, काहे रोआ तारी? उनकर लइका दबा के मर गइलन लो जीवतिया माई के दिन ही। उनकर पति मर गइलन, गई रही गंगा जी नहाए। ए गुरु भैया गुरु बहिना जब उनकर दयादिन सुनली तो बेचारी बहुत बहुत बढ़िया औरत रहली। दौड़ के गईली आ कहली के दीदी का भइल? बेकी वो बहुत पापिन रहली। उनकर ई रहल कि हमरा से छल कैली है। कहा तरी कि इनके चलते पूरा समाज भरल बा। कहा तरी कि हे हमरा के अकिल बतैली है। हम गईनी हाँ आ गंगा जी में नहा के अइनी हाँ, हमार लइका मर गइलन लो, हमार पति मर गइलन, हमार राजधन सब बिलट गइल। ई हमरा के देख के जरत रहली है हमारा राजधन से, यही से हमार सब बर्बाद हो गइल है। छोटी वाली दया दिन का काम कैली आ कि हाथ जोड़ लेहली, कहली के जीवतिया माई माफ़ कर दी। देखिए गुरु भैया गुरु बहिना उनकर दिल कैसन बा। इतना अपमान के बाद भी जीवतिया माई के हाथ जोड़ के आ कहतरी कि काहे जीवतिया माई रौरा ऐसे करब तो दुनिया में कैसे इंसान भगवान पर विश्वास करी? आज जीवतिया के दिन है, इनकर बेटा लौटा दी, राजधन लौटा दी, पति लौटा दिए माता रानी। खूब रोवतरी माता जी से आग्रह करतरी। तब जीवतिया माई सोचले बड़ी कि अगर ना लौटाई तो अपमान यही के लागी। बेचारी का काम कैले बड़ी कि उनकर सब चीज़ लौटा दिले बड़ी। ओकरा बाद से फिर वो बड़ दयादिन की जीवतिया माई पर विश्वास भइल बा। जाके जीवतिया माई के गोड़ पर गिरल बड़ी, कहले बड़ी कि जीवतिया माई आज से जब तक हमार शरीर में चले के शक्ति रही
व्रत रहे के शक्ति रही, राउर पूजा पाठ करे के शक्ति रही, तब तक हम राउर जीवतिया व्रत करब अपना बच्चवन खातिर। हमरा लइकन के अमर अजर अमर रखले रहब। दुनिया केहू पीठी में हमरा बच्चन के धूर ना लगावे। हे माता रानी हमरा बच्चन के रक्षा करब। जब तक हमारा सर रही तब तक राउर पूजा करब, कथा कहब आ व्रत रहब। तो हमार कथा जीवतिया माई के आप लोग के कैसन लागल कमेंट में बताइम जा। एक बार प्रेम से बोली जीवतिया माई की जय।